सो हेलो भाई मैंने वेलकम टू दिस चैनल। तो आम मार्केट को नुआ गोटे भूत बाबा आसी नुआ तो जमारू भी नुआ नुहे से होचंती बहुत पुराना बाबाटा आउ आग पछ सबू भल कि देखिकी देहरु ये भूतटा को बाहर करवा कौन खाली सेतिकी आम बाबा जो पास्ट एत सब कला कारनामा कर सबू बाहर करवा आउ देह को जो ये भूतर निशाटा पशिची ताको भी भल कि छड़ेवा कौन कहूच कथा मन रखते ओडाबाजी आज कथा से दिन कहबेनि जे भाई भूत बाबा पाखक से दिन रिक्वेस्ट नहीं आसबेनि कि भूत बाबा से दिन किसी करेंगे ना यही कथा मन रखिक लख बेदरगार मुझे किसी करी ना ये कहतु से कथा जे दाना आउ आपण भूत या भीतर संघर्षर पूरा कहानी गतकाली रातिर से सब जिनस कौन होता कौन नहीं सबू किसी पूरा टेक्निक भाव में तदंत करवा किंतु एबे पाइका मु ओडिशा सरकार को अनुरोध करुछि जे आम विपर्यय परिचालना मंत्री सुरेश पुजारी को एबे ही तांको गादीरु बरखास्त करा जाऊ मगर क्यों कहीं से गादी रे बसिबा पय अयोग्य कहीं से मंत्री हेबा पय अयोग्य तो योग्य के योग्य होचंती आम विपिन कुमार राउत राय आम भूत मानक प्रेसिडेंट हेबे नुआ मंत्री ये तो लेटेस्ट न्यूज़ है तापरे आम भूत मानक प्रेसिडेंट आम भूत बाबा तांको 40 लाख दीटा भूत जो होचंती दीटा भूत हेले रशियन भूत तांको नै कि गोटे नुआ मंत्रिमंडल गढ़िबे क्या बात कर रहे ए मंत्रिमंडल गढ़ी कि आम भूत बाया सॉरी आम भूत मानक प्रेसिडेंट आम भूत बाबा कोन करिवे तांको लगेबे युद्ध रे यस जते भी हुडहुड आसुची फनी आसुची माने जते भी प्राकृतिक विपर्यय होची एटा तो प्राकृतिक विपर्यय नुहे तांको पइका ए सब होची दाना नुहे एटा कोन दाना एटा होची दानव यस जते भी असुर गुडा आसुचंती तांको सहित माने युद्ध करिवे हां युद्ध करिवे माने माँ खराब हो जाएगा मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी अम्मा बहन पे आ तमे कहबो एमिति काहे कि मानको पाखरे 40 लाख भूत अछंती बा अच्छा मोर 40 लाख भूत आम भूत बाया सॉरी आम भूत बाबा आम भूत प्रेसिडेंट गोटे जिनस तो प्रमाण करदेले भाई माने जे आमे जहा को साइक्लोन कहउदिले जहा को आमे दानार ना देथिले सेईटा दाना नुहे भाई माने सेईटा जमारू भी दाना नुहे सेईटा होची दानव यस सेईटा गोटे भूत आमे माने मूर्ख माने जते भी वेदर फोरकास्टर अछंती क्लाइमेटोलॉजिस्ट अछंती से माने मूर्ख गुडा को माने से माने जानि पारलेनी जे सेईटा गोटे भूत थिला भाई कोन आम ओडिसा रे भी मूर्ख माने अछंती मु जानि पारली दानानो सेटा होटा दानव राक्षस जहाँ को आमे गोटे बड़ साइक्लोन कहते जार ना दाना देते माने बेकार रे माने आम बाबा भूत गैंग जाकि भूत आर्मी जाकि ताकू परास्त करके आसीजंती आउ ताकू को बण रे छाड़ी देके आसीजंती सुन तमे दानव को जहाँ को दाना कहू से दानव राक्षस को सेपट को छाड़ी देबे ए जिंस देखो से आगुरु कहथिले आ सेमिति ही हला देखो आम भूत गैंग आम भूत आर्मी दी राती युद्ध करदिले भाई माने आ सेथिरे पुनी दुई जण कोन थिले रशियन भूत भाई बयस गलानी किंतु रशियन प्रति प्रेमटा अछि कोन कहूजो अछि आम ओडिसा वाला को भी गोटे अलगा ना 40 लाख दुई रशियन ता भीतर अछि सेमाने ताको देखिबे किछि हबार नाही सेठी किछि हबली सी आसिला बेलू पूरा फेडअप हो जाइतिबो तार किछि पावर नथिबो ए सब जिंस एक्सपीरियंस रो कथा भाई माने जो माने एक्सपीरियंस करि थांती से माने ही कोइ पारिबे आउ केही भी कोइ पारिबे नि दीटा रशियन रखि जंती कोन पई रखि जंती भाई किछि तो एक्सपीरियंस नै दिबे ना तो देखो तमे जो रशियन को पाखु जीबी रशियन पाखु जीबी करूदिलो देखो भाई माने सब पावर सारी के आसीबो रशियन रो पावर टिके अछि भाई जहा भी को ट्राई करिबा एबे ती चलो देखिबा हम युद्धटा केमिति हितला से दिन रातिर घटनाटा एक्चुअली रे कोन हितला सेटा देखिबा ओके हम बाबांको कंठर टिके सुनिबा चलो कहते बाबा कहले 40 लाख दुई भूत को धामरा भीतर कनिका हेंताल वन भीतर पोजिशन नहीं ऑलरेडी लीड नौचंती रूसिया जे भूत अछंती ना कोन पुतिन नौथले किंतु किसी लोक मजाक उड़ाउचंती आउ नहीं मजा कौन उड़े भाई मैंने देखो मुझे कोटी गोटे चुतियापा करदे कोटी बकचोदी करदे एते कॉन्फिडेंस मु आनी परिबिनी भाई माने ये जो कॉन्फिडेंटली कहउचंती भाई पुतिन तम घर वालो ना एंट्री कले हमर जो 4 लाख आस्थिले चाइना रो खंडिया भूत से माने कंगल ता आखी के अटैक कर देले ता आखीटा को के डिस्ट्रॉय कर देले ओ ताहले घटनाटा हैया किंतु भूत बाबा तमे तो कहउतलो माने भूतर मोह कुआडे न थाई माने भूतर मोह नाही गोड़ तळकु लागेनी स्कॉट पिंदे भूत बाबा मु गोटे कथा भाउजी तमे जदी कहउचो भूतर मोह नाही तो आखी कुआडे आसिला आ आखी को तमे डिस्ट्रॉय कलो केमिति भाई अरे भाई स्कॉट तल को जे कि माने अजागा रे ताकू माने मारी देइन तो माने डिस्ट्रॉय करि देइन तो अटैक करि नाहंती तो आपन को 40 कोटी जो भूत अछंती आ दीटा रशियन तो अजागा रे जदी बाजी जेतो भाई मु चिंता करछि से जदी प्रेग्नेंट हो जाइतो तापर वंश वृद्धि हेबो तापर हम ओडिसा रे बहुत सारा दानव ही भाई किए बोलते ताको अरे भाई भाई यहाँ पे क्या हो रहा भाई
ये कहाँ फंस गया भाई मैं, भाई ये क्या हो रहा है भाई? ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ମାନେ ବାବାଙ୍କ ଭୂତକୁ ବି ଭରସା ନାହିଁ ଭାଇ। ସେମାନେ ଏମିତିକା ଭୂତ, ସେମାନେ ସିଗାରେଟ୍ ବି ଟାଣନ୍ତି, ମଦ ବି ପିଅନ୍ତି, ପାଣି ବି ପିଅନ୍ତି ଭାଇ। ମାନେ ସିଗାରେଟ୍ ଟାଣୁଥିବେ, କୋଉଠିକୁ ପଶେଇକି ଟାଣୁଥିବେ, ମାନେ ଭାବି ପାରୁଛ ଭାଇ। ମତେ ତ ଏବେ ଡର ଲାଗିଲାଣି ଭାଇ। ମାନେ ଦେଖ ତମେ, ମାନେ ବାବାଙ୍କ ଭୂତ ମାନେ ସିଗାରେଟ୍ ଟାଣନ୍ତି, ଶୁଣ ତମେ ଭାଇ। ଭୂତ କୁ ଆପଣ ପାଣି ପିଆଇବେ, ଭୂତ ସିଗାରେଟ୍ ପିଇବ, ଭୂତ ଖାନା ଖାଇବ, ଭୂତ ସିଗାରେଟ୍ ପିଇବ, ପାଣି ଆମେ ଶ୍ମଶାନ ଦେଇକି ଆସୁ। ଭାଇ ମତେ ତ ଚିନ୍ତା ଲାଗିଲାଣି। ବାବାଙ୍କ ଭୂତ ମାନେ ସିଗାରେଟ୍ ଟାଣୁଛନ୍ତି, ମଦ ପିଉଛନ୍ତି, ପାଣି ପିଉଛନ୍ତି ଭାଇ। ନିଶାରେ ଯଦି ସେମାନେ ତା ସହିତ କିଛି ଖରାପ ଜିନିଷ କରି ଦେଇଥିବେ ଭାଇ, ବଳାତ୍କାର କରି ଦେଇଥିବେ ଯଦି ତାର ଭାଇ ଭାଇ ମୁଁ ଯାଉଛି ଭାଇ। ମତେ ତ ଡର ବୋଧେ ଆମ ଭୂତ ବାବା ଛୋଟ ଥିଲା ବେଳେ ମାନେ ସେ ଫିର୍ କହିଆ ବିକ୍ରାଲ କପରାଲ ଏ ସବୁ ଜିନିଷ ଦେଖି ଦେଇଛନ୍ତି ବୋଧେ ଆମ ପରିକା। ଆଉ ସେ ସବୁ ଜିନିଷକୁ ସେ ସତ ମାନି ନେଇଛନ୍ତି ଭାଇ। କ'ଣ ମାନେ ଏଇ ଜିନିଷ ସବୁ ମୋ ଆଈ ମତେ କହୁଥିଲା, ମାନେ ଏସବୁ ଜିନିଷ ଯୋଉ ଇଏ ବକବାସ କରୁଛି ନା, ଏସବୁ ଜିନିଷ ମୋ ଆଈ କହୁଥିଲା ମତେ ଡରେଇବା ପାଇଁ। ମାନେ ମତେ ଲାଗୁଛି ଭୂତ ବାବା ଆମକୁ ଚୁତିଆ ଭାବୁଛନ୍ତି। ଆମ ମୁହଁରେ କ'ଣ ଚୁତିଆ ଲେଖା ହେଇଛି? ମୋ ମୁହଁରେ କ'ଣ ଚୁତିଆ ଲେଖା ହେଇଛି? ସିରିୟସଲି ଚୁତିଆ ଲେଖା ହେଇଛି? ମାନେ କ'ଣ କହୁଛି ଏ ମଣିଷଟା? ମୁଣ୍ଡ କାମ କରୁଛି ନା କାରଣ ଡେଷ୍ଟ୍ରଏଡ୍ କଲେ ସେ ଜାଗା ବୁଲିଲା ସେଠି ଗୋଟେ ପତ୍ର ହଲେଇ ଦେବିନି। ସେ ସାଇକ୍ଲୋନ ଆଇଲେ ଏଇ ଯୋଉ ଦାନବ ଆସିବ, ଦାନା କହୁଛ, ଗୋଟେ ପତ୍ର ଗଛରୁ ଝଡେଇ ଦେବିନି ମୁଁ। ସତରେ ତ ଇଏ କ'ଣ ଭୂତ ବାବା ଖାଲି ଘରେ ବସିକି ହଲେଇଲେ ହବ? ମାନେ ଘଣ୍ଟି ହଲେଇଲେ ହେବ? କେବେ ବାହାରକୁ ବାହାରେ କ'ଣ ଚାଲୁଛି କ'ଣ ନାହିଁ ସବୁ ଟିକେ ଦେଖ। କାହାର ଜମି ବାଡ଼ି ନଷ୍ଟ ହେଲା, କାହାର ଘର ଦ୍ୱାର ନଷ୍ଟ ହେଲା, ସେଇଟା ଦେଖ। ଯାହାର ନଷ୍ଟ ହେଇଛି ସେ ଜାଣିଛି। ଆଉ ଯୋଉ ତମେ ଏବେ ଯୋଉ ଜ୍ଞାନ ଦଉଛ ସାଇନ୍ସକୁ ନ ମାନିକି ମନ୍ତ୍ର ପଢ଼, ମନ୍ତ୍ର ବଳରେ ସବୁ କିଛି ହେଇପାରିବ। ସେଠି ଯୋଉ ଜମି ବାଡ଼ି ତ ନଷ୍ଟ ହେଇଛି, ମଣିଷ ବି ନଷ୍ଟ ହେଇଯିବେ, ଜୀବନ ବି ଚାଲିଯିବ ଲୋକଙ୍କ। ୟାଙ୍କ କହିବା ଅନୁସାରେ ଲୋକେ କ'ଣ କରିବେ, ମାନେ ସମୁଦ୍ର କୂଳରେ ବସିକି ଏମିତି ମନ୍ତ୍ର ପଢ଼ୁଥିବେ। ଆଉ ମନ୍ତ୍ର ବଳରେ ବନ୍ୟା କ'ଣ, ବନ୍ୟା ବାତ୍ୟା କ'ଣ, ଏସବୁ ଜିନିଷ କ'ଣ? ଏସବୁ ଜିନିଷ ଗୋଟେ ଅସୁର। ତମେ ଯଦି ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିବ ତାର ଗାଣ୍ଡି ମାରିପାରିବ। ଏଇ ଜିନିଷଟା କହୁଛନ୍ତି। କ'ଣ ଭାଇ କ'ଣ କରୁଛ ତମେ? ମନ୍ତ୍ର ଶିଖ ଟିକେ। ପୁଣି ଆସିବେ ବୋଲି କହିକି ଯାଇଛି। ଯଦି ଏମାନେ ମତେ ଥଟ୍ଟା କରୁଛନ୍ତି, ପରିହାସ କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ସେ ତ ପୁଣି କହିକି ଯାଇଛି ଆଉଥରେ ଆସିବ ବୋଲି। ଆପଣ ଫେରାଇ ଦେଇପାରିବେ? ମୁଁ ଭୂତକୁ ପଠାଇବିନି। ସରକାରଙ୍କୁ କହିବି ଯାହା ସରକାର ଯାହା କରୁଛି କରୁ। ସେ କଥା ଯାହା କ୍ଷୟକ୍ଷତି ହେବ ମତେ ଆଉ ସେ କଥା ଆପଣ କହିବି। ମୁଁ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ସେତେବେଳେ ରିଭର୍ସ କରିକି ଆସିବ, ଏଇ ତ ଆସିବ, ସେ କହିକି ଯାଇଛି ମାନେ ସେ ନିହାତି ସମୁଦ୍ରରୁ ବାହାରିକି ଆସିବ। ତା କଥା ସତ। ସେ ରାକ୍ଷସ ମାନେ ଦାନବାନ ମିଛ କହିବେନି। ସେତେବେଳେ ଏଇ ଯୋଉ ମାନେ ହେତୁବାଦୀ, ଯୋଉ ସାଇନ୍ସ କହୁଛି ହେତୁବାଦୀ କହୁଛନ୍ତି, ଆଉ ଏଇ ଯୋଉ ଲୋକମାନେ ଏଇ କଥାଟା ମନେ ରଖନ୍ତୁ। ଓଡ଼ିଶାବାସୀ ଆଜିର କଥା ସେଦିନ କହିବେନି ଯେ ଭାଇ ଭୂତ ବାବାଙ୍କ ପାଖକୁ ସେଦିନ ରିକ୍ୱେଷ୍ଟ ନେଇକି ଆସିବେନି କି ଭୂତ ବାବା ସେଦିନ କିଛି କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏଇ କଥାଟା ମନେ ରଖିକି ରଖନ୍ତୁ। ବେଦରକାର ମୁଁ କିଛି କରିବି ନାହିଁ। ନାଇଁ ସତରେ ଗୋଟେ ଜିନିଷ ତ ମୁଁ କନକ୍ଲୁଡ କରିପାରିଲି ଯେ ଆମ ବାବା, ଆମ ଭୂତ ବାବା ଆମମାନଙ୍କୁ ଚୁତିଆ ଭାବୁଛନ୍ତି। ଏଇ ଯୋଉ ବକ୍ଚୋଦି ଭରା ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁକୁ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଗୋଟେ କଥା କହିପାରିବି, ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଚୁତିଆ ହିଁ ଭାବି ଦେଇଛନ୍ତି। ହଁ ଆଉ ଯୋଉ ଆଗରୁ ଫାଇଲିନ୍ ଆସିଥିଲା, ହୁଡହୁଡ ଆସିଥିଲା, ଫନି ଆସିଥିଲା, ଏସବୁ ଜିନିଷ କାହିଁକି ଆସିଥିଲା? ଏସବୁ ଜିନିଷ ଏଥିପାଇଁ ଥିଲା, ବାବା ତାଙ୍କ ପ୍ରାକ୍ଟିସ କରୁଥିଲେ। ୟେସ୍, ତାଙ୍କ ମନ୍ତ୍ର ଯନ୍ତ୍ର ବିଦ୍ୟାର ପ୍ରାକ୍ଟିସ କରୁଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ହେଇଥିଲା ଭାଇ। ଶୁଣ, ଆଉ ଫାଇଲିନ୍ ଫନି ଆସିଥିଲା। ମୁଁ ସତ କଥା କହୁଛି, ମୁଁ ଜଗନ୍ନାଥ ଅଛନ୍ତି, ମୁଁ ସତ କଥା କହୁଛି ଯେଉଁଟା ନିରାଟ ସତ୍ୟ। ସେହି ସମୟରେ ମୁଁ ବଗଳାମୁଖୀ ସାଧନା କରୁଥିଲି। ବଗଳାମୁଖୀ ସମୁଦ୍ରରୁ ଉତ୍ପନ୍ନ ହେଇଥିଲା। ସେ ଦେବୀକି ମୁଁ ଯେତେବେଳେ ସାଧନା 3 ଥର କରିଛି, 3 ଥର ଯାକ ସେ ସାଇକ୍ଲୋନ ସୃଷ୍ଟି କଲା। କାରଣ ସେ ସମୟରେ ମୋତେ ସିଦ୍ଧିର ଆବଶ୍ୟକତା ଥିଲା। କାରଣ ଅନ୍ୟାୟ ଅଧର୍ମରେ ଲଢ଼ିବାକୁ ହେଲେ ବଗଳାମୁଖୀ ଦରକାର ଥିଲା। କିଏ ଧର୍ମ ଅଧର୍ମର କଥା କହୁଛି? ଦେଖ ଏଇ କ୍ରିମିନାଲ ଧର୍ମ ଅଧର୍ମର କଥା କହୁଛି ଆମମାନଙ୍କୁ। विपिनଙ୍କ ନାଁରେ 2013-2016 ମସିହାରୁ 3ଟି ମାମଲାରେ ୱାରେଣ୍ଟ ରହିଥିଲା। 2013ରେ ଏକ ଜମିଜମା ମାମଲାରେ ସମ୍ପର୍କୀୟ ଭାଇ କେଦାର ରାଉତରାୟଙ୍କୁ କାଇପଦର ନିକଟରେ ଗୁଳିମାଡ଼ କରିଥିବା ବେଳେ 2016ରେ ମଳିପଡ଼ାରେ କୃପା ସିନ୍ଧୁ ବଳିଆର ସିଂଙ୍କୁ ସେ ଗୁଳିମାଡ଼ କରିଥିବା ଅଭିଯୋଗ ରହିଥିଲା। ଜାମିନ ନାମଞ୍ଜୁର ହେବା ପରେ ବିପିନଙ୍କୁ ଜେଲ୍ ହାଜତକୁ ପଠାଇ ଦିଆଯାଇଛି। ୟାର ହାବଭାବ ଦେଖିଲା ପରେ ଆଉ ୟାର କଥା ସବୁ ଯେତେ ସବୁ କହୁଛି, ଏସବୁ ଜିନିଷ ଶୁଣିଲା ପରେ ମତେ ଲାଗୁଛି ଭାଇ ସତରେ ୟା ଦେହକୁ ଭୂତ ପଶିଯାଇଛି। ମାନେ ନହେଲେ ଇଏ ନିଜେ ଭୂତ ହେଇଥିବ ଭାଇ। ମୁଁ ଗୋଟେ ଜିନିଷ ଭାବୁଛି, ୟାର ଘର ଲୋକ ୟାକୁ ମାରୁନଥିବେ। ମାନେ ଇଏ ଯୋଉ କାମ କରୁଛି ଏସବୁ ଜିନିଷ, ମାନେ ଘର ଲୋକେ ତ ଯାହା ହଉଥିବେ ୟା ପାଇଁକା। ଆଉ ଏବେ ଓଡ଼ିଶା ଲୋକଙ୍କୁ ବି ମାରିବା ପାଇଁ ଆସିଛି ଭାଇ। ନିଜ ତ ମୁଣ୍ଡ ଖରାପ କରିଛୁ। ତୁ କ'ଣ ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କୁ ଆସିକି ଜ୍ଞାନ ପେଲିଛୁ? ମାନେ ସିରିୟସଲି କୋଉ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ନେଉଛୁ? କ'ଣ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ଏଇଟା, ଏଇ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆସିବ, ଲାଇଭ୍ କରିବା। ଲାଇଭ୍ରେ ତମେ ଗୋଟେ ଫଟୋ କାଢ଼ିବ ତମ ହାତର, ଆଉ ମୁଁ ଦେଖିବି ତମ ହାତ, ତମ ଭାଗ୍ୟ ସବୁ ଦେଖିବି। କ'ଣ ବାଲ ଦେଖିବ ସିଏ? ମାନେ ଚ୍ୟାନେଲ ବାଲା, ମୋ ଆତ୍ମା ବହିରେ ଆତ୍ମା ଅଛି। ଆପଣ ଆସ, ମୋର ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟରେ, ମୋର କଲେଜରେ ଭୂତଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼ାଏ। ମୋର ଭୂତ ବସନ୍ତି, ଭୂତ ପାଠ ପଢ଼ନ୍ତି, ଭୂତ କୋଚିଂ ନିଅନ୍ତି, ଭୂତ କଥା ମାନନ୍ତି, ଭୂତ କାମ କରନ୍ତି। ଭୂତ ଆପଣଙ୍କ ସାଇନ୍ସରେ ନଥିଲେ କ'ଣ ତାମାନେ ମୋ ପାଖରେ ଭୂତ ନାହିଁ ନା କ'ଣ? ହଁ, ଅଜବ କଥା କହୁଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଭୂତ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କ ମେଡିକାଲରେ। ଆରେ ହଁ ଭାଇ, ହଁ ତୋ ପାଖରେ ଭୂତ ଅଛନ୍ତି, ବହୁତ ସାରା ଭୂତ ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ 2ଟା ଭୂତ ଯୋଉ ରସିଆନ ଅଛନ୍ତି ସେଇଟା ଟିକେ ଆମ ପାଖକୁ ଟିକେ ପଠେଇଦେବୁ। ବାସ୍ ସେତିକି, ଆଉ କିଛି ନାହିଁ।
नहीं भाई मुझे सतरे 110% क्लियर हो गली ये यार मुंड खराब है ये निजे भूत भाई एते सब कांड कला परे काहू गुली मारी दउची ये सब जिंस कला परे भी ये कोन भाबुची निजे सरकार आसिकी याकू स्टाइफेन देबे देखो तुम निजे सुनो आसूची दाना बांधिबो दानव आसूची तेणुकरी सरकार स्टाइपेंड दियंतु ज्योतिष माने को दियंतु दियंतु एटा ये सरकार करि नाहंती करिवे सरकार स्टाइपेंड देबे न देबे सेटा तो अलग कथा किंतु मु गोटे कथा निश्चय कहि परबी जे मोहन बाबू याकू देखिला पर गोटे बड़ पागल खानार व्यवस्था निश्चय करिवे एटा तो सुनिश्चित बात तो सही है। ओके तो भाई मैंने ये वीडियो पाए कि जदि वीडियोटा टिके भी पसंद लगी ना गोटे लाइक करो आ चैनल को निश्चय सब्सक्राइब करो आउ भाई तुम मान को कमेंट बहुत बढ़िया लगे तुम कमेंट निश्चय करो भाई मैंने जोड़ा भी भल लगिलानी सब किसी टिके माने मु समस्त कमेंट रो रिप्लाई दिए तुम मैंने देखि दिबो तो प्लीज चैनल को सब्सक्राइब करो आ कमेंट निश्चय करो वीडियो को लाइक करो बाय।